अभी सब्सक्राइब करें हमारे चैनल माँ दुर्गा म्यूजिक को और साथ में बेल आइकन जरूर दबाएं ताकि ऑल नोटिफिकेशन हाइले हाइले देवरा निहारे नीरखे जहानी पहला सेट पकोइले ये भौजी ससुरा के पानी नीला गेला लभर से छौरी रात के अनहरिया में है गई रात के अनहरिया में सुनना रात के अनहरिया में चुम्मा ललको दीपका छौरा 3 बजे भोर हरिया में चुम्मा ललको राजुआ छौरा 3 बजे भोर हरिया में हे गई चुम्मा ललको सुमितवा छौरा 3 बजे भोर हरिया में डीजे सुमित सतीश रेमा घर से निकल लगे बरखी लगाई के किल्ली के बरिया में गई लगाई के किल्ली के बरिया में गई लगाई के किल्ली के बरिया में चुम्मा ललको रणजीतवा छौरा 3 बजे भोर हरिया में चुम्मा ललको संतोषवा छौरा 3 बजे भोर हरिया में है गई चुम्मा ललको रूपेशवा छौरा 3 बजे भोर हरिया में डीजे सुमित सतीश रेमा कोई न बुझ कोई है करल पायल खोल के रखला भितरिया में है गई घर के भितरिया में है गई घर के भितरिया में चुम्मा ललको के सवा छौरा 3 बजे भोर हरिया में चुम्मा ललको सुरेशवा छौरा 3 बजे भोर हरिया में है गई चुम्मा ललको राजेशवा छौरा 3 बजे भोर हरिया में डीजे सुमित सतीश रेमा अभी आप सुन रहे हैं तेनवानी से माँ दुर्गा म्यूजिक की प्रस्तुति गायक अनिल राइटर कमलेश देखल कौरा हरिया में कमलेश देखल कौरा हरिया में गई विकेश देखल कौरा हरिया में सतीशवा छौरा चुम्मा ललको 3 बजे भोर हरिया में देवेंद्रा छौरा चुम्मा ललको 3 बजे भोर हरिया में चंदनमा छौरा चुम्मा ललको 3 बजे भोर हरिया में नीला गेला लभर से छौरी रात के अनहरिया में है गई रात के अनहरिया में सुनना रात के अनहरिया में चुम्मा ललको दीपका छौरा 3 बजे भोर हरिया में चुम्मा ललको राजुआ छौरा 3 बजे भोर हरिया में हे गई चुम्मा ललको सुमितवा छौरा 3 बजे भोर हरिया में पैसे दो जबरदस्त करेला सयाह परदेश में पैसे दो जबरदस्त करेला आवेला जब घरे लागेला रोज करे न कहियो पास सुतेला न कहियो पास सुतेला राजा हो परदेश में पैसे दो जबरदस्त